ते बभूवने ननुः या स्वान् विश्वदस्मे क्ष्मया परिपूजा नमस्ते आस्वायुधाय नाहृदाय विष्णवे उभाभ्यामुदरे नमो बाहुभ्यां तव तन्मने परिदे तन्मनो हेतुरस्तारुणक्तु विश्वतनः अधो य इषुधि सवारे अस्मन्निरेहितो शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवेशे नान्येन्द्रिधान्यपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः परशूरा पतये नमो नमः तस्मिञ्जराय त्रिधीमदेवदीना पतये नमो नमो बब्लुषाय विद्यादिनीनां पतये नमो नमो हरिकेशायोपनीतिरे पृष्ठानां पतये नमो नमः पवन्ये हिन्द्यजगदां पतये नमो नमः रुद्राय आदिदामिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूदाय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहितायश्च पतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वानिजाय कक्षाणां पतये नमो नमः पुंतये वादिवस्तुतयो शरीरां पतये नमो नमः उच्चैर्गौरहाय ग्रन्थयदेवस्त्रीणां पतये नमो नमः कृष्णवेदाय धावते सत्वरां पतये नमः हर ओं हर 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 नमः सोमाय रुद्राय नमः ताम्राय तरुणाय नमः सिंहाय नमः सपतये नमः उग्राय भीमाय नमो अग्रेवराय दूरेवराय नमो हन्त्रे जानीयवे नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे नमयोपवे नमः सिंहराय नमस्काराय नमः शिवाय शिवतराय च त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयवामृतात् यो रुद्र अग्निं व्याप्त्यमौषधीशया रुद्र विश्वाभूराद्वेषदस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमयदोपाधा मृत्योर्वद्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वा नमयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसरुद्रामादिशान्तकः तेनान्नीनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युरमे पाहि सदाशिवो अपमृत्युरनश्यरायुर्वर्धत सकल भक्तजनानां अपमृत्युरनश्यरायुर्वर्धतां చెప్పండి నమస్కారం చేసుకోండి మమ अपमृत्युर्नश्यतु आयुर्वर्धताम् ओम श्री विशालाक्षी समेतकाशी विश्वेश्वर स्वामिने नमो नमः द्वादकस्नानो समर्पयामि वस्त्रादमक्षतानो समर्पयामि यज्ञोपवीताक्षतानो समर्पयामि श्रीगन्धेन गन्धान्नार्यमलङ्करणार्थम् आभरणार्थम् हरिद्रासहितकुङ्कुम चोदानो समर्पयामि ओम शिवाय नमः यो वां पुष्पमेधा पुष्पवान् भगवान् भवति चन्द्रमावां पुष्पं पुष्पवान् भवति श्रीवनसम्भूतानां आनन्दोहरं पुष्पं विकिलाय नमः ओम ध्वाय नमः ओम निधनमय नमः हिरण्यकाय नमः ओंकाय नमः ओंकारिकाय नमः हिरण्याय नमः हिरण्यकाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णकाय नमः विद्याय नमः हरिकवियाय नमः दवाय नमः भवलिंगाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः हंसाय नमः ज्योतिर्लिंगाय नमः आत्माय नमः शिवलिंगाय नमः परमाय नमः परमाय नमः एतत्सोमस्योर्यस्य सर्वलिंगदत्तात्मयदिवाय मन्त्रं पवित्रं नानाविधपरिमलवन्तविष्टाः अक्षतान् समर्पयामि नमस्कारान् करोमि धूपविधिलोम वनस्पतिर्गोपेदागन्धाद्युतवोत्तमः आग्रह्यस्तदेवानां धूपोऽयं प्रविगृह्यतान् निजरूपमाग्रापयामि दीपमूर्धयामि धूपदीपानन्तरशुद्ध आगमनीयं समर्पयामि नमस्कारान् करोमि भोर्भुवस्वः दक्षं प्रवरे सर्वादेवत्यैमहि